का करी समझ में नहीं आवत काम के छोड़ के रुआ चल गई तनको हमर नहीं के समझ में आवती को छूट लइका बा हम कहाँ लेके जाई का करी अपन लइका के हमके काहे ऐसन हालत में हमसे कौन ऐसन गलती भई रहे जे रुआ हमके छोड़ के चल गई हम का करी हमरे तनको नहीं के समझ में आवत कुछ हम बुझाते नहीं कि हम का करी का ना करी अकेले जिंदगी हम कितना दिन गुजारी एगो छोट लइका बाटा करी हमरे तनको नहीं के समझ में आवत काहे हमके छोड़ के रुआ चल गई कितना दिन हम अकेले जिंदगी गुजार हमके खाना दे हाँ बेटा भूख लागल बा जा चाची से मांग लो चुहनिए में चाची होइए ताहार कैसन हो गइल बा हमर लइका जा मांग लो खाना चाची से ठीक बा कैसन रहा दिन देखा दिन काहे नहीं कि हमरो को बुला ले तो अपने लगे कैसे हम ऐसन जिंदगी गुजारब इतना लम्हा जिंदगी हम कैसे गुजारब रहुए बिना हमके ये नहीं कि समझ का हमके छोड़ के चल गई हम के करा सारे जी एगो लइका बा हमरे समझ में ना कि आवत कैसे टूर बना के काम के छोड़ के चल गई काहे खातिर हुआ कहीं कैसे हम रही हमरा समझ में नहीं कि आवत एगो छोट गोतनी बिया तो वो अपने में तेज रहती हमनी के भला था हमार लड़का के नहीं के समझत देखो दोनों माई या बेटा बैठल बा से दुआरी पर खाए खातिर ई ना सोचे ले माई नो हथिनिया आके खाना तनी बनवाओ नौकरानी उतरले बिया हमरा के एकरा बेटा के हम बना के खियाई एकर भत्ता तक कबे मर गेल एहू कुल के ना ले गेल अपना पीछे लेके चल रही तो हमारे उबार रही तू हम रहती हमरा भत्ता रही तो हमारे एगो बेटा रही तो खती जा बनैती जा मुँह का चिलोटो उठा कर फेंक दी वहाँ से कहनी कि लेके आई एगो मिक्सर मशीन त काहे खाती ओही से खेत दुका करवाई हन खेती में करई हन उधिया लगा उनकरा पैसा के हाथे से हमर पूरा हाथ लाल लाल हो गई खाना दो मम्मी कराई चाची ले पर तार पेट में खबार आय अभी बनल नाही चाउर अभी धइले में अभी हरदी पीसत आनी खाली खाई के जाने ल अपना माई से ना कहला किया के करिस मुंह बनाई डोका नियर बने से बात कटोरा लगे बताओ तब भात बनल बन के पसा के दे दी अभी खा ले एगो हमर मर्दा भातरा बा मुंह का लोढ़ा से मुंह पूछ दी नतिया सब ओकरे वजह से भइल बाटे कहानी के नैहर पहुंचा दो तो ना यही जे रही हमर भौजी बिया न बहुत अच्छा हो गई जे जिंदगी पार करा देब अपना भौजी के भाई नु मर गइल मंगल कभी के जहर पिया दी हम मरिए जा मम्मी का हो बबुआ चाची खाना ना दिलाई खाना नहीं दिलैया मां दिलाई मरबो कइलैया जादे बबुआ चुप रह हम चल देते तारा के का भगवान कैसन दिन देखा होता आज ऐसे ना रहे हमारे जब वहाँ के रहे ना तो ऐसे ना रहे कि खाना हमने के ना मिलत रहे क्या करी समझ नहीं कि का अपन लड़का के लेके जाए हम केने रहे चुप रह बबुआ तो के ना हम कुछ चीज की कमी ना होके दे ठीक बा हम बानी ना पापा नहीं गंदा का हम बानी चल हम ताके खाना देता नहीं के बाजी के बा भैया क्या जी हम LIC से बोलतनी LIC वाला ही हम LIC हाँ हम एकरे केहू LIC ने के करेले LIC राउर सुनी राउर घर में एगो एक जना रहले हैं जो डेथ कर गेलन एक्सपायर कर गेलन उनकर LIC रहल पिंटू नाम के बाड़े हां हां हमर भसुर है त का भेल बा तो उनकर LIC पूरा एगो भइल बटे LIC हां अरे अरे काहे मोहरिए खाए बड़ी तो कोई ठीक आई जल्दी ठीक बा कहां बाड़ी उनकर पत्नी आउ बाड़ी दीदी बाड़ी गल बड़ी तनी घूमे गल बड़ी ना तनी घूमे वाला उनका के खबर करवाई बोलाई उनका के आओ तनी आवे तनी बैठी ना तनी बाड़ी में लेके आओ तनी बैठी ठीक आई बैठी अजी कितना के LIC बा LIC वहां के रहल इंश्योरेंस रहल LIC पूरा वाला 2 लाख 2.5 लाख के रहल 2.5 लाख हां वहां के बोला दी कितना पैसा मिलेला जी हां जी इंश्योरेंस में बतना मिले बोलाई थोड़ा उनका के अच्छा जी रुकी पानी वाली ले पहले पियो ना ठीक बा पानी वानी पीने जा अच्छा पी के लो ना हम बोला के लिए अभी जरूर कर ठीक बा जा हां बोला थोड़ा जल्दी करी हमरा जाए के बा मैं ठीक होने के बाद तनो को कोई सम जिंदगी गुजार दीदी या दीदी हां
अजी एगो बात कहे के रहल का भैया जी कुछ करेले रहनी है क्या? कुछ करैले रहे हां। अच्छा वो बात सब छोड़ी, खाना वाला खैनी है? का बात बा छोटको आज बड़ा बढ़िया से प्यार से बोलता रे। अरे तो कहनी है कि आज मछली बनल तो 2 बार मछलिया खा ली, मुर्गा मीट ना खाइल जाला, मरद मर जाला से तो। बात बा छोटको बड़ा प्यार से बोलता लू आज। तो का है दीदी रोवा में हॉले नी का कोनो काट है पेनी के? काट ना बबुआ गई रे तो खाना ना देलू का। हाँ तो बनल ना रे कोचे उलाट के ना दे दी खाए खातिर। ए दीदी कुल बात भुलाई, देखी हम लोग कितना ख्याल करें कि राव देह टूटे नहीं खी देले, जैसे बासुची छोड़ के गनी वैसे नहीं को वैसे नहीं बा। अब का वैसन बात छोटको बहुरन उहाँ के रही त देख हमर हाल हैसे नहीं रहत रह। ढेर मोट ना निमन लागेला आदमी, भैंस ने लागेला। अच्छा सुनी ना ए दीदी, चली ना एगो नौ सरकारी कागज वाला के हुआ आई बाटे। सरकारी कागज वाला? अरे भैया जी लागत LIC करैले रहनी है ना। LIC? हाँ तो इनके पैसा चली तनी अंगूठो लगा दी, पैसा मिली तबे ना। ना ना भैया जी कुछ नहीं, हम अंगूठा ना लगाई। लागत मानी ना। अरे चली ना, चली खाली कुछ नहीं करे, अंगूठी लगा दे से करब ना। ना हमर मन नहीं के कर, छोड़ा ना जाए दो। आ काहे मन के करी कोनो बात होला? हां सही है मम्मी। भैया जी खिसियार ना वजह से रोगे कितना प्यार के रोके खाई पिए के पैसा देले बनी। हां बात तो सही कहतो बहुत वहां के। चलिए ना हम तो रोगे कितना माने नी नो कि अपन बहिन महतारी नियर माने नी। तू तो बुझाते बता। बोलिया हम तनी काट नियर हौवे। हां हां प्रणाम बैठी बैठी। राउर हस्बैंड एथु करेला LIC करेला, ओकर डेट पूरा होल बा, ठीक बा? LIC करे? हां ओकर 2.5 लाख रुपया आइल बा। अच्छा पूरा हो गेल बा, तब ओकरा के का कर निकाल दी, पैसा दे दी रवा के। ना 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 हां निकाल दी का पैसा वही से। अरे नहीं रवा का बतियावे दी यहां से। रुकिए इकाली मत, हमरे एगो बबुआ के नाम में जमा कर दी। ई का कहत दीदी, लेके कोइसन दिन हालत भइल बाटे, रही त तन घर और बनवाइती जा तन बढ़िया से रोक ना रखब छोटको ना। हमर छोट लड़का बा एगो, हमर लड़का के काम दी जमा कर दी भैया। तो केकरा नाम से जमा होई? एक बार और सोच हमर लड़का के नाम से। ए दीदी एक बार और सोच ले। हम सोच ले लगानी छोटको रहे द सूरज नाम से जमा कर दी। अच्छा अच्छा, तो ई पैसा रखना चाहिए ना, हमर लड़का के नाम में जमा कर दी। अच्छा तो ये जमा कर दी ना। हां ठीक है बात, तो ई और लड़के के नाम से रहिनु। हां लड़के के। ठीक है बात, ई बाउंड पर साइन कर दी, ठीक बा? ठीक बा दी। हां आई पर दूसरा के साइन ना कर ली, जैसे कि हम को के निकाल ली त ना ना जेकरा अब देखी जेकर जरा देना छोड़ दी। सुनी हस्बैंड बान उम्र के बान उनकर लड़का चाहे जे भी बाटे उनकर परिवार में उ साइन करके पैसा निकाल सकता, दोसर कोई ना निकाली। अब भाई भौजाई ना निकाल सकेला? भाई भौजाई थोड़ी निकाली, वैसा नहीं करनी। नियम है जी। ली है बाउंड ले ली, ठीक बा? हाँ एकरा के ले ली। सोमवार के आई दीदी धोली हम ना बक्सा में रही रवा कहे हाला के लेवन महाराज हम धो दे। हम समझा देते हैं कि आई एकरा पर आधार कार्ड ले ले, पैन कार्ड आधार कार्ड आई हो जावा ऑफिस पर साइन क के रावर बबुआ के राव नावे खाता एगो खोलवा के जॉइंट खाता में ट्रांसफर करा दे पैसा। ठीक बा ठीक बा ना? ठीक बा, हम चलब तनी। ठीक बा ठीक बा। चल भुलाई मत, आज जरूर। ठीक बा जरूर। ठीक प्रणाम। ए दीदी दिला ध दी ना छोटा बड़का मिथिया में धरम न एमे रब टूटाई सुटाई इथी में रखब सुटाई ना दे ओही में रही हमार जवन रही तने में रही, छोड़ा हम रख देबा। देख पुराना तो तरह का छोड़ दे भगरा हमनिया के खाइ हां ए पैसा तो इसे आई एक बार से जियो दे तो का छोड़ दे का मम्मी के मार दे गाय हमके जोड़ के बताओ कपड़ा लाता साबुन सरफ सब हम दे का पसर रे का हो भौजी देवर जी देखी ना मेरा उम्र का हाल कोइले बिया। हां देख ली देवर जी का पहले बड़ी देख ली हमरा सामने में लड़को के मारत रह दिया। इतना दिन साले खाते उठा दे जने दुन जने के भाई बेटा के आ तुम से पैसा का आइल हम करे दी हम निकाल दी पैसा आई बा रे भाई मोल को LIC के खातिर धके गइल हां न हो तो हम लड़के के नाम में जमा कर देनी। ये भौजी उ हमारा नामे LIC करवैले रहन तो हम कहली कि हमर आधार कार्ड नहीं थे से तारा नामे भैया के अपना नामे करवा लेलन। आ यही का कहत जी बनाई उ हमार पैसा हो हमनी पैसा हो ना ना हमर लड़का के हमर मर्द हमरा खातिर जमा करके गई रहन।
कुछ कोला जाता हम जानी ठीक बा हम ना देब अपन लड़के के लेके हम जात नहीं तो जानी आज के रात में के बोला करी करत ल जा अत्याचार करबा ए फौजी तारा कति जत का तारा दे बिल का पूजी ना हो उ तो हमरो बुझाता तू मत हर मेहर के तना पूजत हो एक आदमी से मुंह ना खुला तो पैसा देता तक मुंह खुले लगता है हां मु केस कर दे राण बाड़ तब तारा के फरपेट भोजन देता नहीं जाओ देख ला यही दिन खातिर कहत हमर भौजी बाड़ी भौजी के घर में रख दे न को नट कहू न इधर जाए के दिन देखा देली ना सुन ना पैसा के करना है बा अरे ओ यही मंगल थी मगर जर्नी के नामे क के गइल बड़ा ओकरे नामे बा पैसा लिखा बा हो कहां निकाले कोनी तो कह दे ना हमर बेटा के नामे जमा होई तुरंत जमा करा देलिए तो लगे के मार दी हो जा हां अब ये तो दिन रह गइल बेटे मारे के मुंगा अरे मार देनु तो अही बात हो जी तेरे पैसा हम एक न मिली आई वहां पे लगे के कुछ करके पहले कहनी त ना सुनत रहनी अब मुआ ही जाई हम नहीं जाना रो भरोसे कई सबसे बड़ा गुनाह बाटे ठीक बच्चो रोज मरद रहले ना रहले कोनो सुखे नहीं के तो हम का जने के भाई पैसा जमा का मर जी हां अब मुआ दे लिखा कनु त ई एगो बुढ़ा का करी खाई रही पड़ले पैसा तो हमने को होई पड़ल कर इनो को घर में से निकाल देब हम पैसा भाई चल चली कसो पटा के कर लेके ले आ का पटाओ के भाई एक बार काम किया ए बाबू ने आवत डरे आई ठीक बा चली घर में सूरज आइए का करत रहो ते के कहले झाड़ू लगावे के आ सुनो ना आ खाना न खइला ह काची खइला दाल भात भुजिया आ तारा टॉफी खाए के मन करता बिस्कुट पैसा देता नहीं ठीक बा 10 रुपया देता नहीं माई से मत बताइए ठीक बा आ जाके बिस्कुट खा लियो तनी चल बा हमरा भूसा लो घरवा में न तनी से भूसा उठवा दिए गैया के डाल देतन ठीक बा ओकरा बाद से पैसा देम चाप के मुआ देम पतो न चले में ढाप देम जाने में सड़ जाए अंगल चाहिए सुना है ये सुता बा सुता ये ता हे पा सुता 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 10 रुपया लेबा ना 10 रुपया हां तो 10 रुपया लेवे के बाद तक आंख मुना मत एकदम चुप चल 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 तेज से बोला मम्मी इहने क्यों कर मम्मी मुंह तो नहीं खड़े दादा काखी ओले बिया और यही खाती ना पैसा ना देली है अल्लाह बेटा बेटा कर रही नु मर गली तब मम्मी को लड़ता जा जा गइला अरे बाप रे बाप गजब लइका बा का खियोले रहलिए नु चल सीधी कर दे खोचिया से थाप दे करो देखो तो कर का करी जा तनी देखी गैया के लेहाना होना डल ले हनो नहीं खसन डलले अभी के उ गैया उसे टटराती तनी जा तनी लेहाना होना डाल देबे भूसा उसा के जन कहां और बबुओ बलौकत नहीं खे कबे चलत रहे कहीं गइल होई खेले बबुआ हे जा सुतर बबुआ ए बबुआ बाबू आई भगवान जी हम का करी बबुआ ए बबुआ ये भगवान में लइको नहीं खे बोलत ए बबुआ बाबू बाबू भाई बबुआ के हमरा का हो गइल बाबू ए बाबू बाबू ए भगवान हम लइको के का हो बाबू ए बाबू बाबुआ बबुआ बबुआ बोलना बबुआ कुछ तो बोलना हम का करी भगवान जमा लइका बोलत गाने के बबुआ ए बाबू उठ ना कुछ तो बोलना का करी पानी बाबू ए बबुआ ए भगवान बबुआ बोलत गाने के भाई जी का छिला का कहला जी को देखो ना हम बबुआ बोलत नहीं के का कहतन जी के बोलत नहीं की का भइला ए जान को देखो ना का भइला हो ले चला ना हमर बबुआ के कहीं कहां लेके चली दीदी तो भइया नहीं कहां गयो बबुआ ए दीदी रुकी ना रुकी बाबू ए दीदी लागत कि मर गई जी ना झूठ को ऐसा ना हो सकेला बबुआ ए जी का बानी जी बबुआ चाचा जी बबुआ ऐसे ना हो सकेला ए
दी अब उन्हें कुछ बोल दी जन बोले के बाद। नमस्कार प्रणाम, हम अनिता सैनी। अगर हुआ के वीडियो अच्छा लागल होई तो जरूर दूसरा पार्ट देखब जा, कमेंट करके। नमस्कार प्रणाम, हम वंदना आर्या। और वीडियो थोड़ा भी अच्छा लगी तो दूसरा पार्ट अगर देखे के बाद तो कमेंट में जरूर बताएं और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी और कमेंट करे में बताएं कि वीडियो कैसा लगा था। बाय बाय।